त ये दे आज सुहाना हे, आप मन सुहाना ल बहुत पूछथा ना, त आज एखर बर्थडे हवय, एला सब झन बर्थडे विश कर दिहा कमेंट म, है ना सुहाना? त बुलात नहीं संगवारी मन ला केक खाए बर? सब झन आहा संगवारी हो। अब तो काबर नहीं आज बता? हैं? स्कूल जाथों। स्कूल जाथस? हाँ। स्कूल जाथस तेखर ले नहीं आस? थोड़ा बहुत आ जाए कर वीडियो बनवाए बर। संगवारी मन पूछथे तोला बहुत। हाँ। हाँ, हाँ, कहाथे। अभी तक चॉकलेट भी नहीं खवाए एक ठो। ओ बार तो चॉकलेट ला खवा भी दे रहिसे। ए बार सीधा केक खवाहूँ कहत ना। केक लाहूँ ना। चल ठीक। तो संगवारी मन पूछत हे तेखर ले। ए दे। हाँ, हाँ, कर ले दरवाजा बंद। चिंटू गे रिहिस ना सुहाना मन घर, बाजा बजात रिहिस त नाचत रिहिस ओही म, त सुहाना ह चिंटू लेके आहे ओला छोड़े बर। कान्हा, आपकी बर्थडे में आऊंगा और मम्मी को बोलूंगा नया कपड़ा पहना मम्मी, ऐसे करके। हाँ। इधर आ चिंटू। अउ मैं सानत हंव दे पापा बर आटा, दीदी ओती बर मुनगा छिलत हवय। अउ चिंटू लेके जात, डंडा बना हे ओला, खेलत हे। ओ नो, टूट जाएगा बेटा, सब्जी किसको बनाएंगे? रख दो। ओती बर अन्ना भी चढ़े, त अन्ना आगे, अब जात हंव मैं पैना भर लेथंव जल्दी से। त ए संगवारी हो, अब मैं ह खाना बनाथंव, मतलब सब्जी ला। त ए दे मुनगा आलू सब्जी अभी भुंजावत हे। एती बर धनिया, टमाटर अउ लहसुन अउ फर वाले धनिया पीस के रख लिए हंव। एती बर भात ह मोर बन गे हवय अउ सब्जी बस बनत हे। संगवारी हो, अभी सुबह के 7:30 हो गे हवय अउ मैं अभी चाय बनात हंव। एक साइड चाय हे, एक साइड दाल हे। दाल ला पहले पूरा पक जाही ना, त ओखर बाद चिंटू बर निकाल दूहूँ। ओखर बाद फिर दाल म लौकी काट के रखे हंव, ओला डालहूँ दाल लंकी बनाए बर। नहीं तो एके साथ डाल दे रहितेंव दोनों ला, त चिंटू बर निकालना रहिस, एखर लिए फिर मैं ह अलग-अलग करे हंव। तो चला, मैं अदरक ला कूट लेथंव ना। ए कूटे वाले ला ना हमन ह रायपुर ले लाए हन, चाची मन घर ले। ये दे मस्त एमा कुछ राजत हे। अगर लहसुन वहसुन कुचरना रहिथे तब वो ठीक रहिथे, मस्त कुचरा जथे। एला ऐसे साइड में रख देथंव। तो एदे चिंटू गे रिहिसे दुकान पापा संग, डंडा लेके आए हवय। एक ठो बड़े वाले लाए हवय, एक ठो छोटे वाले 1 रुपये वाले आथे ना, तेनो लेके आए हवय। दिखा दे बेटा डंडा को, इधर दिखा। कौन लिया? कौन लिया डंडा को? बाबूजी। बाबूजी लिए? अब ये किसके लिए है? मामी लिए। मामी के लिए? और वो चिट्टू के लिए? हाँ। ओके, बाय। डंडा तो। त एदे संगवारी हो, दू ठो नड्डा ल मैं जात हंव गणेशू अउ मंगलू दूनों झन के म डाले बर। ओहू मन खाही, ऐसे बिही तो दिस एदे पापा मन ला, खात होही ला नड्डा ल दे देथंव, लेवा खावा। अब देखा लगता तो चबरहा हे, चाबथे बहुत। खोले ल पड़ी दरवाजा लेकर। ए ले, खा। बाय। ए सीटी बजाए सीख गे, सीटी बजाथे ह गणेशू ह। मंगलू कुछ नहीं बजाए, बस ए खाथे, बहुत खाथे, गपर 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 गपर। भात दिहा ना, त एला जादा भात देथन हमन, ए जादा खाथे तेखर ले। अउ ए पूरा सब ला खतम कर डरथे, ओला कम देबो तभो खतम नहीं करे, रखाए रहिथे ओखर ह। है ना गणेशू, आप कम खाते हो? अरे तुहर मामा काम बचे हे अभी, एदे ड्राम ला नहकाही। बाकी दू ठो ला तो एदे मैं नहका डरे रहिथंव, छोटे छोटे हे त, अउ बड़े ल नहीं नहका रहंव। चाय भी एदे उबाल आ गे हे मोर, सीटी बजने वाला हे खरो। बज जल्दी, बज जल्दी, बज। बज गे। त एदे संगवारी चाय बन गे, अउ मैं टोस्ट भी ले आए हंव एदे। ओ दिन के बचे रहिस अतका कन तेन। अब ये थोड़ा सा बिस्किट हे चिंटू के, एला नइ खाओं मैं बिस्किट ला, चाय टोस्ट बस खाहूँ। ए दे संगवारी हो, आ गे हन चाय नाश्ता, टोस्ट बचे रहिस हवय, त महूँ टोस्ट खात हव, ममारू भी खाथे। अउ नड्डा पोगरी आके रखे हे, देख लेवा, चिंटू लाए रहिस हवय। चिंटू अउ बाबू दुनों झन गे रहिस दुकान ना, त लेके आहे, तो छोटे नड्डा ल ओला दे दिस हे, अउ बड़े वाले ला अपन रखिस हवय। बड़े वाले, छोटे वाले लेके भाग गे रहिस हे, बड़े वाले रखा हे, त पापा बोलिस हे, "दे रखा हे।" त ए दे संगवारी हो, गर्मी के दिन आ गे हवय, त गर्मी के दिन म धूप म जाके तो नइ खेल सकय, त घरे म बइठे बइठे खेले बर अम्मा बनात हवय तिरी पग्गा। तिरी पासा भी बोलथे ना? तिरी पासा, तिरी पग्गा। हाँ। का हे, 12 साल से 14 साल के लइका मन ला कोरोना टीका लगे लगे हे। अउ बदरहा घाम अउ गर्मी म घूमही, तेकर सेती मैं बनात हंव तिरी पग्गा, दोपहर म खेले बर, घरे म रही छांव म। पहिली अपन हमन ह नानी गाँव जावन ना, त अइसने बना बना के बहुत खेलन। मौसी मन के सब बेटी मन आए रहे, नानी नाना मन भी खेलय। जमीन म भी लिख सकत हे। हाँ, जमीन म लिख बत्ती, चौक वॉक म करके। ए ह मिटे नहीं, परमानेंट रहि गे। हाँ। अउ ओकर एला का हे, जेन में नहीं तेन में उठा के लेके जा खेले बर। हाँ। अउ भुइयां में रही त थोड़ी लेगबे उठा के। हाँ। तेंदू के बीजा भी हेवय, अउ चूड़ी ल तोड़ लिही, हाँ। पथरा उथरा रख लिही। एक घर अउ करना। दे मला माही, तो ये मला माही। ये कोंदरी परत हे, ये पर लमा दे हो। तो हमरो मन के पारी आ गे हे तीसरइया टीका लगवाए के बूस्टर। गांव के स्वास्थ्य केंद्र म जाबो, तब लगाही। फिर अभी नहीं लगवात हन, गर्मी हे कहिके डर लागत हे अभी। बाकी नहीं डरावन, जब उठा लगवा ले तो हम लगवाबो। तो चला पूरा बन जही, ओकर बाद मैं ह आप मन ला देखाहूँ। तो ये दे बन गे संगवारी हो, अब चिचोला फोड़ही पहिली अम्मा ह, ओकर बाद फिर खेलबो दोपहर म। त आवा तुहू मन खेले बर तिरी पग्गा। अइसने बनथे। एती एक्स्ट्रा हो गइस थोड़ा से, तो एला मोड़ देहन। पांच घर रहिथे ना, एहू डहर पांच ठन, ओहू डहर पांच ठन। 25 घर रथे, कोनो डहर ले गिन लेवा। 25 ठन रही के दे। जैसे लूडो रहिथे ना, उसने। हाँ, लूडो कस हुआ है। तो लूडो के खेल दूसर रथे। हाँ। अउ एकर खेल दूसर। दूसर रथे। तो काय है? देखा। अमचूर। आमा खोइला। खोइला। का करबे ओला? एला फिलोय हंव। छोटे छोटे आमा के यहाँ चेर नहीं बंधाइस तेना बालम चुरे है। एला फिलोय चटनी खाए के शौक लगिस हे, त आज चटनी पीसहूँ। बाल अमचूर बोलथे ओला, जेमा चेर नहीं बंधाए रहे। अउ लाल मिर्चा, लहसुन, अउ ओखर अम्मा ह पीसही चटनी। अच्छा लगथे ना, अम्मट अम्मट। अउ तोर तिरी पग्गा का होइस? तिरी पग्गा ला मछरिया खेलही। चला, घाम मैं तो नहा डरे हंव तो। कहाँ घूमिहा? खेलिहा? हो। नून लाला, मिर्चा लेहूँ, लहसुन लेहूँ अउ नून। हाँ। अउ एला पीसहूँ सिलौटी मा, ओमा मशीन के नहीं मिठाय। सही बात है वो, लेकिन आज कल नानू ह मशीने में पीस देथे, नहीं मिठाय। मशीन के। तो ये दे संगवारी हो, पीसत हे अम्मा ह चटनी, खुशबू ह आ गई यहाँ तक। अब डाल डरिस हे अमचूर ला। त ये दे संगवारी हो, अमली के बीजा ले ला हे चिचोला, हमन चिचोला कहिथन। अउ ये दे ओला फोड़त हे पासा खेले बर। ये दे जइसे के दे एला फोड़ के रख चुके हे अम्मा ह पहिली ले। ये दे दो हिस्सा म ऐसे चिपके रहिथे ह। ये दे आओ। एही ला पचीसा कहिथे। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त मन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। मंजू साहू के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा अपन से, फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।